जोहार, मुजरा नन्दन होरमारिन, ओलगदन। एंगा लग्गी का निमा गे मेंदरा लग्गी रई होते। कमेंट नना अन्ती। मेंदरा लग्गी रई कि मल मेंदरा लग्गी रई? थोड़ा सा। निके कमेंट नना। निकिरी कमेंट मा बरा लग्गी रई, मेंदरा लग्गी रई कि मल मेंदरा लग्गी रई बअदरा। दौ पुतबारी सर, राजेश्वर उराँव, मेंदरा लग्गी रई कि मला, बस ई बग्गे तेंगा नी। हेलो। हेलो। मेंदरा लग्गी रई लगे। हेलो। चेक मंजा केरा। लगे तो इन्ना ता अन्ती टीप ओरेन नू। तो इन्ना ता जे टीप रई, जोहार होरमारिन, श्याम राम मेंदरा लग्गी सर, हाँ, ठीक कोड़े अन्ती मेंदरा लग्गी रई। लगे अन्ती ओरेन नन्दन अन्ती, ई जोहार होरमारिन, बड़ नमस्कारिन होरमारिन, जोहार बआ लक्कादन, ओलगदन। इन्ना ता जे टीप रई, ई टीप रई जे पोथी रई, इदिगे नामे रई कत्थसोर। कत्थसोर कुँड़ुख़ पाड़िका। ई टीप रई, अरा ई टीप जे इन्ना ता ई पोथी रई ईद, कत्थसोर कुँड़ुख़ पाड़िका। इन्ना ता टीप गही नामे रई अक्कुन ता आलर। अरा इदिगे टूड़ुस तलदस सै सुरा उराँव। तो ईस जे तंग्है टीप नू तेंगका रअदस, ई टीप नू तेंगा लक्का रअदस कि इन्ना ता जे आलर रअनर, आर एकासे रअनर, इन्ना ता आलर मने इन्ना ता ख़द्दर। आस एरा लक्कादस, आस ख़द्दरिन एरा दरा कत्था बआ लक्कादस। आस एका बारी टीप टूड़का मनोस, आ बेड़ा नू ईस लगभग 40 ती 50 हनी चान लेखा नू मंजका मनोस। अरा आ बेड़ा नू जे आलरिन ईरियस, दरा आस ईरियस कि एम्है बेड़ा नू, मने एका बारी आस आ कोहाँ रहचस, आ बेड़ा नू एकासे नलख मना लगिया, अरा अक्कुन एकासे नलख मना लगी, अरा आ बेड़ा नू एकासे रहचा, अरा अक्कुन एकासे रहचा, अन्ने लेखा इन्ने लन्ता राजिन एरा दरा दिम आस ई टीप टूड़का रअदस, अक्कुन ता आलर। आस तंग्है टीप नू बआ बेद्दकादस कि अक्कुन ता जे आलर रअनर, आर गही नू बग्गे घोख मल्ला, आर नू तिहा मल्ला, अरा आर नू कोहाँ सन्ने गही लज्जे हूँ मल्ला। एन्ने लेखा नन्ना ती जे बरना उल्ला रई आद एकासे मनो, अरा जे केरका उल्ला रहचा आद एकासे रहचा, अइय्या नू एन्देर फरक रई, इदिन ईस इदी ती तेंगा बेद्दकादस। आस तंग्है ई टीप ती इदिन तेंगदस कि इन्नी अक्कुन जे ख़द्दर रअनर, एन्देर अख़ा लक्कनर, आद जे हनी पुरखैती ती बरआ लगिया, अदिन अंगिया लक्कनर के मल अंगिया लक्कनर, अरा एन्ने लेखा कत्थन ईस इय्या नू तेंगका रअदस। लगे अन्ती नाम इय्या नू कत्था ननोत। आस तंग्है टीप नू जे बाचकादस, आस टूड़कादस एन्ने लेखा, अक्कुन ता राजी अयंग खरा ससैत, अक्कुन ता राजी खरा कु ढंगिया। आस बादस तंग्है टीप नू कि अक्कुन ता राजी, अन अक्कुन जे बेड़ा नू रई, जैसे अक्कुन नाम एरा लक्कादत, अक्कुन 2022 मना लक्की रई, पहें ई टीप टूड़का रहचर इन्ना ती 30-40 साल मुन्द नू टूड़का रहचर। तो आ बेड़ा नू आस एरियस जोखनी बाचस कि अक्कुन ता राजी नू रई, खूब ससाइत रई। ससाइत मने मंजा केरा दुख, तकलीफ, एन्ने लेखा कत्था मंजा केरकी रई। तो आस बादस अक्कुन ता राजी नू ढेर बग्गे सोग्गे कत्था रई, ढेर बग्गे खिलपाइत रई। तो अदिन इदी बाचस अक्कुन अयंग खरा ससाइत। अक्कुन ता राजी खरा कु ढंगिया। कु ढंगिया मने बाचस कि अक्कुन ता राजी नू, अक्कुन ता बेड़ा नू आलर गही एकाम नलख गही ढंग मल्ला। ढंग मल्ला पहें, माना पहें पतनो मंजा केरा, एकाम नलखन एकस नन्ना रई, अन्ने लेखा आलर चिहुट मला नन्नर। हुरमी नलख नना गही ओन्टा ढंगे रई, ओन्टा ढर्रा रई, एकस एकस नन्ना रई। एकासे हनी रोपा इदनर, अदिन बीड़ा चड़नर, दरा बीड़ा इदनर, दरा बीड़ा इदनर ते मुन्द ख़ल्ल नू चोतोर नन्नर, ख़ोख़ा नू फिर अदिन इदनर, रोपा नन्नर। तो एन्ने लेखा मल्ला, अक्कुन आलर ले हनी होचर, हनी छिड़चा चिच्चर, हाँ मंजा केरा, ख़ोइया चिच्चर। तो एन्ने लेखा तो मनी मला, तो अन्ने लेखा दिंगे। एकासे नाम मंडी बीतेदत, होले अमख़ी बीतेदत, होले लुइहा नू इसुम सजदत, अदी ख़ोख़ा नू प्याज मरचा चिदत। एन्ने लेखा तो मला कि अमख़ी सज्जा चिचकत, तब फिर इसके बाद नूड़का चिचकत, अदा फिर सज्जका चिचकत, आ ख़ोख़ा नू फिर इसके बाद हनी मरचा बेक चिचकत। एन्ने लेखा मल मनी। तो हुरमी गे नन्ना गे ओन्टा ओन्टा ढर्रा रई, ओन्टा ओन्टा ढंग रई, पैंट शर्ट रई, मइय्याँ तदत, अरा अज हनी शर्ट जे रई, अद मइय्याँ तदत, पैंट जे रई, अद किय्या तदत। ईद ओन्टा ढंग मंजा, ओन्टा प्रॉपर वे मंजा केरा, एकासे एकासे नलख नन्ना रई। ख़ने अदिन आस बादस कि अक्कुन ता राजी अयंग खरा ससाइत, अक्कुन ता राजी खरा कु ढंगिया। तो आस लग्गी कि अक्कुन ढेर बग्गे ससाइत रई, दुखे तकलीफ रई, अरा अक्कुन जे रई एकअम नलख रई कोनो ढंग ती मला नन्नर। अन्नेम आस बादस एड़पा नू एरा दुलारो अयंग ख़ई ख़ेड़ो नन्ना चुल्हा। आस बादस एड़पा नू अक्कुन जे एरदत नम्है पद्दा नू एरा मुन्द नू एकासे मना लगिया कि ओन्टा एड़पा मना लगिया, अयंग बाबा रआ लगियर, आर ख़द्दर रआ लगियर, फिर आर ख़ई ख़ेड़ो, फिर आर गे हूँ ख़द्दर। अरा होरमा ढेर कोहाँ एड़पा मना लगिया। ठीक। कोहाँ कोहाँ एड़पा मने कोहाँ कोहाँ कुठली मना लगिया, ढेर बग्गे कुठली मना, ओन्टा कुठली नू हनी अयंग बंगर रअनर, ओन्टा कुठली नू ख़ई ख़ेड़ो रअनर, ओन्टा कुठली नू, हनी कुठली नू हनी ख़द्दर रअनर, अन्ने लेखा मना लगिया। पहें अरा होरमर गे ओन गुसन मंडी बिया लगिया। दरा ओन पाती नू ओक्का दरा होरमर ओना मोख़ा लगियर। पहें आस लग्गी एन्ने लेखा मल्ला। एड़पा नू एरा दुलारो अयंग। आस बअदस कि एड़पा नू जे रई ढेर बग्गे ख़द्दर रअनर, होरमा ख़द्दर अयंग गही दुलारो रअनर। पहें ख़ई ख़ेड़ो एकासे बरई अन्ने होरमर गही चुल्हा जुदेम जुदेम मनी काली। मने जेठो ख़द्दर, आर गे जेठो ख़ेड़ो, मने ओन चार जना ख़द्दर, तो चार जना ख़ेड़ो, एड़पा नू चार गुसन चुल्हा मनी काली। मने होरमर तंग्हा तंग्हा होदा ती मंडी बीतोर अरा ओनोर। निकिर ओन संगे बीतोर हूँ मला, ओन संगे ओनोर हूँ मला। तो अन्ने लेखा होरमर जुदा मन्ना काली। एकासे ख़ई ख़ेड़ो बरसना एड़पा नू बरनर अन्ने होरमर जुदा मन्नर कानर। इदिन कत्था ती ओन गुसन मिसरा दरा ओन्टा एड़पा नू मला रअनर निकिर हूँ। अयंग बंगर गही बैराखी किय्या लज्जे मल्ला, बिज्जे मल्ला एरा गे। आस बअदस अयंग बंग गही बैराखी किय्या लज्जे मला, बिज्जे मला एरा गे। सॉरी। अयंग बंग गही बैराखी किय्या लज्जे मला, बिज्जे मला ईर गे। ईर गे कत्था बाचका रई। आस तंग्है हनी पत्तुन टीप नू बअदस। एरा बैराखी एकासे हनी बैराखी ओन्टे झंडा मंजा केरा। तो अयंग बंग गही बैराखी किय्या, मतलब बअना रई कि ई जे परिवार जे रई, ई परिवार नू जे ख़ई ख़ेड़ो होरमर जे रअनर, होरमर गही जे हेड मने, होरमर गही जे मुखिया जे मुन्द आलस मंजस, आस मंजा केरा आयो बाबा, अयंग बंगर मंजा केरा। तो आर एकस एकस बओर अन्ने अन्ने लेखा दिम होरमर ननोर। अरा एकासे नन्ना रई नेकन एन्दरा के बात चिच्चर कि हाँ, इन्ना निंगा मंडी बितना रई, तो आर मंडी बितोर। इन्ना निंगा ख़ल्ल तरा काना रई, आर ख़ल्ल तरा कालोर। इन्ना हनी ईर एर्रोर एड़पा पल्लिन, तो आर एर्रोर। अरा एकअम कत्था बाचर कि हाँ, इदिन नन्ना रई, मला नन्ना रई, होले आर अन्ने लेखा दिम ननोर। पहें अक्कुन अन्ने लेखा मल्ला, होरमर गे लग्गी कि एन अख़ा लक्कादन, अरा एंग्है सन लूर रई, एन्देरगे एन बचचका टूड़का रअदन, एन राजी राजी कुद्दका रअदन, तो एन जे रअदन, अयंग बंग गरती बग्गे अख़दन। अरा आर एकअम कत्थम बअनर, होले अदिन मला मेन्नर, एन्ने लेखा कत्था मनी। ख़ने अदिन बअनर कि अयंग बंग गही बैराखी किय्या, लज्जे मला, बिज्जे मला ईर गे। तो आर गे एन्दरा हूँ मल्ला, आर गे हया बया हूँ मल्ला, कि एन्दरा नन्ना रई, मल नन्ना रई, नेका गे उरखा मंजा केरा, आर उरखर केरर, नेका काना मंजा कोरचर केरर। एड़पा उल्ला तरा हनी बाबा गर हूँ रअनर, होले एन्दरा गे लज्जे मला कोरचा सीधे उरखा केरर, अन्ने लेखा मल्ला। त इन्ने लेखा ता ख़द्दर नू, इन्ने लेखा कत्था मल्ला कि एकसानी का लगदन, होले अयंग बंग गरिन तेंगोन कालोन, अरा आर बओर कि इन्ना कला होले कालोर, मला बाचेचर, हो मला कालोर, एन्ने लेखा मल्ला। आर गे लग्गी कि एंग्है गुसन बग्गे हनी रई, घोख रई, एंग्है गुसन बग्गे लूर रई, एन आर ती बग्गे अख़दन, अरा एन आर ती दव अख़दन, एन्ने लेखा कत्था आर नन्नर। त आर जे अयंग बंग गर गही कत्था इन्ने ला ख़द्दर मला मेन्नर। अरा आर गे बैराखी किय्या मल रअनर, मने आर गे किय्या मल रआ बेद्दनर। सिग्नेटिकस मनी मला, अन्ने लेखा। आर किय्या मल रआ, आर तंगा नदी अदी ती कोहाँ बअनर। अरा एन्ने नू कत्था नन्ना नू आर गे जरा सा हूँ लज्जे बिज्जे मल लग्गी। भई केरा, भैंसुर केरा अम्बेरा, हेतेड़ मला पुरखा नीत अंगियाना। आस बअदस कि इन्ने लेता ख़द्दा जर जोंख़र रअनर, आइन भई भैंसुर गही कोनो लज्जे मल्ला। भई भैंसुर कत्था बअना मंजा कि कोहाँ सन्नी गही लज्जे मल्ला। कि कोहाँ गुसन एकासे उक्कना रई, इलना रई, एन्ने लेखा सन्नीर गे नू हूँ घोख मल्ला। अरा आर गे लग्गी एन्दरा हूँ लग्गी, एन्दरा गे बअना रई, कत्था नन्ना रई, तो भई बाचेचर आर गे मल्ला। हनी कोहार गे इज्जका हूँ रअनर तान कुर्सी नू उक्का रओर। एन्ने लेखा कत्था रई। अरा निकेर बरचर आर गे सर सम्मान चिअना रई, अम्मु उठोना चिअना रई, एन्ने लेखा कोनो कत्था मल्ला। त अदिन मना भई केरा, भैंसुर केरा। भई, भैंस तो भैंस तो मलंग पुछदस, अरा जे ख़ई रई आद हूँ मल, हनी बानी गुट्ठी। एन्दरा हूँ मल्ला, मनी the मल्ला कि हाँ, एन भैंसुर रअदस ती संगे सटरना गुट्ठी मल रई। अन्ने लेखा दिम कत्था गुट्ठी। त अन्निंग भई केरा, भैंसुर केरा, अम्बेरा। हेतेड़ मला पुरखा नीत अंगियाना। पुरखर गे जे चलरआ लक्की रई, पुरखर कत्था जे कमचका रई, कि एड़पा पल्ली नू एकासे रअना गुट्ठी रई, पर्व त्योहार नन्ना रई, एका नेग नियम नन्ना रई, अदी कोनो मल्ला। नन्ना रई, हाँ नन्ना रई। नेत नेग नियम ती कोनो कत्था मल्ला। एका बारी बेंजा कत्था नन्ना रई, एका बारी एका परब नन्ना रई, तिहार नन्ना रई, अदिन कोनो कत्था हूँ मल नन्नर। आर गे लग्गी का रई, ई तो अंधविश्वास रई, ई तो सनका आलर अरा बैकवर्ड आलर ही कत्था नन्ना रई, अन्ने लेखा कत्था बआ लक्कादस। पद्दा खेप्पो सन्नी कोहाँ लज्जे मला, बई ती उरखी लोपोड़ चोपोड़ कत्था। अदा ईस बअदस, पद्दा खेप्पा नू, पद्दा खेप्पा नू पद्दा गुट्ठी नू जे रई सन्नी कोहाँ रई कोनो लज्जे मला। एकासे तेंगेस कि एड़पा नू जे आलर मला कोहान पद्दा नू केर केर बरचर केर तो कोनो लज्जे बिज्जे मला। अरे निकिर पद्दा ता आलर ओक्का दरा कत्था नना लक्कनर होले कोहाँ आलर बरनर होले ओक्का गे आर गे अड्डा चिअनर के हाँ बरा ओक्का एदरा हूँ मला। ओक्कियर केरर एकासे लेथड़ा दरा हम बेडरा चिच्चर अपना, ओक्कियर केरर हनी कुर्सी नू तो हनी खटिया नू खंदरा बेडरा चिच्चर, कोहार अंड़सकानर के सन्नीर अंड़सकानर, कोनो अदी ती मतलब मल्ला। अपना ओक्कियर केरर कत्था नना लक्कन, धपड़ धपड़ कत्था नना लक्कन, होपड़ होपड़ कत्था नना लक्कन, कोहाँ कोहाँ कत्था कमआ लक्कन, बआ लक्कन, एकदम जोर जोर से बआ लक्कन, एन्ने लेखा मला। कि कोहर गे अगुन कोनो जोर जोर से कत्था हूँ मला नन्ना रई। अरा जरा दबी के कत्था नन्ना रई, एन्ने लेखा कोनो कत्था हूँ मला मना लक्की रई। तो इदिन कत्था बअदस। अरा एका बड़ी कत्था कछनखरनर होले आ बेड़ा नू आलर गे भंगी ना मनी कि हाँ भाई, एंगा गे कोहाँ रअनर होले एंग्है ती जोर जोर से कत्था मल नन्ना रई, केबना लेखा कत्था मल नन्ना रई, कोनो जरूरी मल्ला कि एम अख़दन ते एन बड़ा जोर जोर से कत्था कछनखरओन, एन्ने लेखा हूँ मल नन्ना रई। अरा निकिर कोहाँ अंड़सेर केरर, लूरगर आलर अंड़सेर केरर, तो आर गे मुन्द बारे इजना रई। एन्ने लेखा हूँ कत्था अक्कुन मल्ला। पद्दा खेप्पा नू केरर, उक्केर केरर एकसानु हूँ, अरा कत्था उठी नखरा हेलरनर। इदिन कत्था ईस बआ बेद्दस कि कोनो पद्दा खेप्पा नू लज्जे बज्जे हूँ मल रई। फिर कत्था बअदस, सन्नी कोहाँ अयंग बंग उर्मी एरा ऊखा, झरा बोड़े ओनर, झरा बोड़े ओना पजगिर संगे ख़द्दर। आस कत्था ता बआ दी लक्कदस कि सन्नी कोहाँ अयंग बंग उर्मी एरा ऊखा, झरा बोड़े ओना पजगिर संगे ख़द्दर। एरा पाती नू ओक्कना, अरा दे ओन्ना मोख़ना रई तो ओन पाती नू आलर उक्कियर। अरा कोहार जे रअनर, अरा मुन्द आलर रअनर, आर गे मुन्द बारे नू, हनी मुन्द नू दिम ओना मोख़ा चिनर। अदे ख़ोख़ा आद कोहाँ आलर, मुन्द आलर ओन्ना मोख़ना ओरे नन्नर होले सनकर हूँ ओन्नर मोख़नर। अन्ने लेखा रई एकअम नलख नना लक्कनर, ते एकासे अरखी ओना झरा ओना ओक्कनर, तो ओन पाती नू ओक्कदर आलर ओन्नर इदी गे कत्था मंजा के होरमर सम मंजर केरर, होरमर ओन बराबरी लेखा कत्था मंजा केरा। पहें एन्ने लेखा मला। अक्कुन तो आलर एन्ने लेखा मंजर केरकनर कि पाती नू एकासे मंडी ओन्नर, अन्ने लेखा नू पाती नू ओक्कदरा होरमर बोड़े ओना लक्कनर। अरा बोड़े नू ओना, बोड़े ओना लक्कोन पाती नू, इदिगे मुन्द मंजा केरा, इदिगे अर्थ मंजा केरा कि होरमर ओन्टे लेखा। तो आदिम बस कोहाँ अन्ने कत्था मल्ला, इन्ना जे रई सन्नी कोहाँ गे कोनो कत्था दिम मल्ला, अयंग बंग ती होरमर मोधरा दिम केरकनर, अरा होरमी तरा ऊखा मंजा केरकी रई। तो ऊखा मन्ना के मतलब मंजा केरा कि एका तरा हूँ आलर गे नू कोनो बिल्ली मतलब मंजा केरा लूरगर कत्था। ऊखा मंजा के कोनो दव कत्था मल मना लक्की रई अन्ने लेखा। तो कुँड़ुख़ बअदस अक्कुन तेंदरा के हूँ दव कत्था मला मना लक्की रई। अरा एन्ने लेखा मंजा केरकी रई कि कोहाँ सन्नी ती लेके कोहाँ आलर उठी ओन गुसन ओक्कदरा एकासे मंडी ओना लगियर अन्ने लेखा दिम अक्कुन आलर ओक्कदरा अरखी झरा बोड़े ओना लक्कनर। तो बोड़े ओना बेड़ा नू एन्ने लेखा मल्ला। एका कोहाँ कोहाँ आलर ने हनी अज्जो अज्जो पचगिर पचगिर रअनर तो पचगिर पचगिर ओक्कदरा ओनोर उठी। जोखर जोखर रअनर तो असन जोखर जोखर ओक्कदरा ओनोर। पहें एन्ने लेखा मल मंजा केरा, अक्कुन ते एन्ने लेखा मंजा केरा कि ख़द्दारिन तो ओन्ना दिम मल्ला बरा बोड़े झोड़ा झरा। अरा ख़द्दर तो जोखर संगे दरा ओक्कोर, आर तो सीधे पचगिर संगे संगे ओक्कदरा झरा अरखी ओना लक्कनर। तो इदिन बआ लक्कदस कि पचगिस अरा ख़द्दर नू कोनो अंतर अक्कुन मला उइय्या लक्कनर। ईद एकासे मंजा केरकी रई। अरा ख़द्दर हूँ अक्कुन ओना गे साहस नना लक्कनर। इदिन कोहाँ कत्था रई। तो बअदस घोखहा पोलकय पुरखर गही अधिया अना नखरा किर्तआ ओंगनर। ईस बअदस कि पुरखर जे एकसन रीति रिवाज कमचका रअनर, अदिन एन्देर गे कमचका रअनर, एन्ने लेखा एकअम अक्कुन पुना जोंख़र ख़द्दर रअनर, आर घोखआ दिम पोल्ला लक्कनर। अरा एका दिन हूँ नेग चार जे कमचर, पुरखर एकअम नंजर, चाहे मेला मंजा, जतरा मंजा केरा, तो इबड़ा सब जे कमचका रअनर, अखड़ा मंजा केरा, अदिन कमचका रअनर। तो अदिन ओन रोज नू मला कमचका रअनर। आर हूँ ई कमना नू, या एन्ने लेखा नन्ना नू, आर गे ढेर उल्ला लग्गिया। अरा एन्ने लेखा जे नना लक्कनर, तो आर हूँ एन्दरा की घोखआ घोखआ दरा दिम नंजका रअनर। एन्ने लेखा कत्था ई टूड़ुस बआ बेद्ददस, टूड़ुस बआ बेद्ददस कि एकअम जे नलख मंजकी रई, कि जे मना लक्की रई, इदिन ओन रोज नू मल मंजकी रई, इदिन ढेर उल्ला ती नंजका नर। तो ढेर उल्ला ती नन्ते रअनर तो ओन्टा मने पीढ़ी केरा, फिर अदी ख़ोख़ा नू अदी पीढ़ी नंजा, फिर अदी गे ख़ोख़ा नू आ पीढ़ी नंजा। तो पुरखर गे नंजका जे चिच्चका रई, आद होरमर गे ले रई, अरा इदिन घोखादर नंजका नर। पहें इन्ना ता जे आलर रअनर, आर अदी गे महबा मल बुझुरा लक्कनर, अरा एकासे नन्ना चाही, मला नन्ना चाही, अदी गे एन्दरा हूँ आर मला घोखा लक्कनर। तो आर एन्दरा ननोर पुरखर गे लिए, इदिन कत्था ईस बआ बेद्ददस। ओर्मारिन बुझुरदय नीन सम, उली जिया पुरखा पचगिर गही बोलता। एरा पुरखर जे नंजर आर तंग्है घोख ती एन्ने लेखा व्यवस्था कमचका रअनर, चाहे पड़हा पंचायत मना, चाहे जतरा मना। तो इबड़ा सबरी अदिन कुछ घोखचका दर नंजका रअनर, आंगे घोखचका रअनर कि एकासे एका मन्ना चाही। पहें एन्ने लेखा अक्कुन मल मना लक्की रई। तो आस अक्कुन जे रई जेत्ता आलर रअनर होरमारिन सम बुझुरा लक्कनर। एकासे अक्कुन बआ लक्कनर के बचा टूड़ा दरा होरमर जे रअनर, होरमर ई आलो नू जेत्ता ख़ेख़ेल नू जेत्ता आलर रअनर, होरमर ओन्टा रअनर और ओन्टा लेखा दर रअनर, होरमर गे डेमोक्रेसी नू जे लोकतंत्र नू बराबर गे अधिकार रई, एन्दरा एंके बआ ओंगनर, एन्दरा एंके कत्था नना ओंगनर, ते एन्दरा एंके हूँ नलख नना ओंगनर। तो अन्ने लेखा आर गे हूँ लग्गी कि एड़पा नू बरचा दरा बाचर के होरमी इया नू सम रई, नेकिर कोहाँ और सन्नी मल्लर। तो अन्ने लेखा कत्था बआ लक्कनर, फैक्ट्री नू मजदूर एकासे लड़नर, अन्ने लेखा ई लड़ा लक्कनर। अरा ईर होरमारिन बराबर समझा लक्कनर कि अरे, एन ईर एंग्है पुरखा जे अयंग बंग गर रअनर, आर तो हनी पोथी बचचका दिम मल रअनर, अरा नन्ना नन्ना शहर कुद्दका हूँ मल रअनर, ते इदी लेखा लग्गी कि ईर एंग्है बग्गे मल ख़ा लक्कनर। हने ईर बअनर तो होरमारिन बराबरी समझा लक्कनर, होरमारिन बुझुरदय नीन सम, उली जिया पुरखा पचगिर गही बोलता। बोलता मने मंजा केरा आत्मा। ठीक रई। तो बअदस के एन आलर जे अक्कुन जे नम्है पचगी जे नम्है पुरखर नम्है मझी नू तो मल्लर उज्जनू। पहें आर जे रअनर आर एकसन हूँ रअनर तो आर गे जे आत्मा जे रई, जो बोलता जे रई, आ तो मुंजरकी मल रई, आर नम्है मझी नू दरी, भले ही नाम आरिन एरा पोल्ला लगदत। तो आर तो नमन एरा लक्कनर, आर गे बोलता रई, तो इसन आर नमन एरा दिम लक्कनर। तो आर जाकर एरा लक्कनर, तो आर गे जे जिया रई, आद ओली होते। कि भाई, एन्ने लेखा व्यवस्था नंजकम, एन्ने लेखा नंजकन कत्था गुट्ठी, अरा ईर एन्दरा एंके हूँ मल नना लक्कनर। ईर होरमारिन कोहाँ सन्नी होरमारिन ओन्टेंग बुझुरा लक्कनर, सर समाज तिंका डहरेन एका दिम मल लक्कनर। एन्ने लेखा कत्था ईस इया नू तेंगा बेद्दा लक्कदस। पया मला, पटुत मलका, एरा हूँ पोल्लनर, एड़पा ती उरखा राजी एरा किर्रा मइय्याँ। ईर गे कोनो नलख नना गे हूँ मल्ला, कोनो हनी चिहुट नना गे कोनो हुदा ताकत हूँ मल्ला। अरा ईर एन्दरा एंके नलख नना हूँ पोल्ला लक्कनर। फिर भी ईर जे रअनर एड़पा ती उरखा दरा राजिन एरा एरनर, होर राजिन जे तंग्है नलख नना गे एन्दरा एंके हुदा मल्ला, ताकत मल्ला, अरा राजिन इदी बदला बेद्दना लक्कनर। अरा राजिन इदी तनी इदा किर्ता बेद्दनर। राजिन एरनर किय्या एरनर, मतलब आर तंगन बुझनर कि एन कोहाँ रअदन, अरा ई जे रअनर सन्नी रअनर। तो आर गे लग्गी कि एन ई बग्गे लूर अख़चकन, तो एन ढेर बग्गे अख़चकन केरकादन, अरा ईर एन्दरा हूँ मल अख़नर। एरा ईद कत्था मनी एन्ने लेखा ओन्टा कत्था कि एकअम आलर जे रअनर, एरा निंग्है गुसन जे बग्गे लूर रई, या एंग्है गुसन जे बग्गे लूर रई। तो एन एंग्है लूरन जे रअदन निंगा तिंगकन चिचकन। नीन जे रअदन नीन जोक गहड़ी एकसानी नीन और असन हूँ, माने ओन्टा कत्था बअदन कि एन बचताचकन, तो निमा एन्ने लेखा मला कि नीन एंग्है ती नी बचदर होते। हो सके नीन नन्ना आलर ती हूँ बचा लक्कादर, या नन्ना नन्ना मास्टर ती बचा लक्कादर, पहें मना हुई कि नन्ना नीन पोथी ती हूँ बचा लक्कादर। पहें मंजा केरा एंग्है लूर ती निंगा चिचकन दी, नीन अख़चकय तो नीन एंग्है ती जरा सा नीन बग्गे अख़य। तो अन्ने लेखा ईद मनी दिम काली। पहें अदिगे मतलब ईद मल मंजा केरा कि आर ती एन बग्गे अख़चकन। एन्देर कि आर जे रहचर, अक्कुन नीन अख़चकय तो आर हूँ अख़नर, अरा निंग्है ती बग्गे समझ ईरकनर, नीन आर निंग्है पुरखर जे रअनर, कोहार जे रअनर, आ ढेर उल्ला ती कुद्दा लक्कनर, ढेर उल्ला ईरकनर, कि एन्ने लेखा लूर ती एन्दरा मनी इदिन हूँ आर अख़चकनर, ख़ने आर बग्गे अनुभवी आलर मन्नर। पहें जोंख़र गे लग्गी कि मला एन ई बग्गे अख़चकन, फलना एंग्है आयम बंग तो मला अख़नर, तो एन ईर ती बग्गे लूर अख़दन। एन्ने लेखा आर बारे लग्गी कि एन तो राजिन बदलोन चिओन, आर होरमर एंग्है ती किय्या रअनर। एन्ने लेखा कत्था मला मनी पहें। मेन एरा कुद्दोय मुन्दभारे नू ऊखा, ढंका करिया चोचा एरा मानिम। आस बआ बेद्ददस, मेन एरना मने मंजा केरा ऊपर देखना। तो आस बअदस कि मेन एरा कुद्दोय। ईस बअदस, टुडुस बअदस कि नीन मइय्याँ एरा दरा कुद्दे, होले निंग्है एन्दरा ख़क्खरो। मइय्याँ एरा दरा कुद्दे, होले किय्या कुद्दना तो किय्या रई, तो मइय्याँ एन्दरा गे एरदय। मइय्याँ कुद्दे, होले तो नीन खतरे दिम, खतरे होले मुड्डे दिम, मुड्डकय होले तो भाई निंग्है ख़न्न नू ऊखा मनो दिम। आदिन मइय्याँ मइय्याँ मल एरा, अदिन एरा आर संगे बराबरी एरा, एकसन नीन रअदय, अरा एकासे नीन उज्जा लक्कादय। ठीक रई? तो एन्ने लेखा अगर नने होले नीन एकसन हूँ उज्जा पोल्ले। एन्ने लेखा कत्था ईस बअदस कि एकसन नेखा मझी नू रई, अन्ने लेखा दिम रआ, अरा अन्ने लेखा कत्था नना, बग्गे कोहाँ कोहाँ कत्था मला नन्ना रई, बग्गे कोहाँ कोहाँ कत्था नने होले एन्ने लेखा ता इजगो ता आलर लेखा उसन रआ पोल्ले, अरा इसन नीन उज्जा पोल्ले। पुरखर जे रअनर एकासे नलख नंजकनर, आद हूँ रांकी घोखा घोखा ढेर उल्ला ती नन्ते नन्ते ई गूटी अंड़सका रअनर। ई टीप जे रई इसन मला मुंजरकी रई, ई टीप और मनते रओ, जोक जे टीप बछरकी रई, आद नेला 9:30 बजे ती ननोत, नेला ता क्लास नू। अक्कुन गूटी होरमारिन दव माखा दिम बओन, एकासे लग्गिया, एकासे समझ नू बरचा, अरा मल बरचा, तेंगके एकासे लग्गिया। ठीक रई, कमेंट ननन ती, लाइक हूँ नना भाई होरमर, आ गूटी होरमारिन दव माखा। लेगेन ती मुंजदन अन्ती इदिन टीपन।